गांव-गांव में स्कूल है। पार्वती मैया ब्यूटीफुल है। गांव-गांव में खेकसी है। डोकरी दाई सेक्सी है। ले भाई हो बताओ, काबर बलाए हो तेन ला? तोर डोकरी दाई हा तोर डोकरा बबा संग उढ़रिया भाग गे हे। उही ला खोजे जाना हे करके मीटिंग सकेले हे। ये हा कइसे उल्टा उल्टा गोठियाथे जी? समझाओ भाई एला, उल्टा उल्टा गोठियाही त नइ बनही। ले बइठ जा भइया, एक एक कन में गुस्सा हो जाथस। कहीं हमन इहाँ उल्टा उल्टा सुने ला आए हन का? हाँ ले बताओ जी, काबर मीटिंग सकेले हो? तोर डोकरी दाई ला चुन्ना धरे हे, त ओकर कुला ला कोन सुखाही, अइसे कहिके मीटिंग सकेले हन। ते कइसे मार वहाँ उल्टा उल्टा बात करत हस? तोला किरहा कुकुर ह चाबे हे का? अरे ले बइठ जाओ, बइठ जाओ, दूनों झन बइठो, काबर झगड़ा होवत हे, हैं? नहीं, मैं कथों गा, कोन गे रिहिस तोला मीटिंग बलाए बर? ओ बबलू ह गे रिहिसे बलाए बर। त बलाए गे रिहिसे त काय किहिसे? ओ बोलबम जाए बर मीटिंग सकेले हन, तेमा आबे किहिसे। जब तुमन ला बता डरे हे, बोलबम जाए बर मीटिंग सकेले हन करके, त काबर पूछत हो? काबर बलाए हो जी, काबर बलाए हो जी, अइसे कहिके तान तान नइ कहूँ। अरे ले, बइठ जाओ, बइठ जाओ, ले, चलो, त टॉपिक में आथन, चलो। ते ओती मुंह करके बइठ ना, मोरे चंग ला काबर देखत हस? चल जी, एती आगू दान मुंह कर, चल। बैसाखू भाई, ले चल, शुरू कर, चल। बोल शंकर भगवान की जय। त जइसे कि सबो झन जानत हो, सावन शुरू हो गे हे, अउ पिछले साल के भांति ए साल घलो हमन ला बोलबम जाना हे। त जाबो ना जी, कहाँ जाना हे तेन ला बताओ, अउ कतका कतका लागही तेन ला बताओ। उहीच ला चर्चा करे बलाए हन गा। बैसाखू भाई, भांचा ह घलो जही का? वहाँ कांवर आंवर सब लान डरे हे अभी ले। हव, ए साल यहू जही हमर संग। कांवर ला अभी ले मत धर केहेंव, त देखात धरे हे, कांवर बन गे हे, महूं जहूं अइसे कहिके। वाह, त बोलबम के तोला नारा वारा लगाए ला आथे कि अइसने जाबे भांचा? महूं जानथों नारा लगाए बर। भइया बताए हे। ले तो एक आध ठन नारा वारा लगा के बता। गांव गांव में आलू है। तहन आघू अंग काय कबे? भोले बाबा चालू है। आलू है, चालू है, लू मिलना चाहिए कबे। अब भोले बाबा चालू है थोड़ी कहना हे। गांव गांव में आलू है, भोले बाबा दयालु है, अइसे कथे जाने। हव, ले अब उसने कहूँ। ठीक हे जाबे, चल बइठ जा, चल। चलो ठीक हे, त मेन मुद्दा में आथन, बरार कतका कतका करना हे? ले ना देख लो जी अपन हिसाब से, सबो खर्चा हो जाना चाहिए। सबले पहिली कहाँ जाना हे तेला फाइनल करो ना जी। अब मैं का कहत रहेंव, आसपास ला चल देहन भइया, पुरी जातेन का ए साल? कहाँ वहाँ पुरी उरी जाबो भइया, चिंगरा पगार जथन, नइ देखे हन, अब्बड़ मोबाइल में देखे ल मिलत हे। तहन उहाँ जाके झपाबो का? अरे चिंगरा पगार वगार नइ जान, पुरी जाबो ए साल, जगन्नाथपुरी सीधा। त वहाँ जगन्नाथपुरी जाए में त अब्बड़ अकन पइसा लागही भइया। सही तो कहत हे, अउ सबले बड़े बात, गांजा कति करा पीबो, पुरी जाबो त? काय पीहू? गांजा? वाह, त बिना गांजा पिए कइसे बोलबम सफल होही भांचा? हैं? तहूं ल पिए लागही। मैं नइ पियों भाई गांजा वांजा। वो तो भोले बाबा के प्रसाद हे जी, कइसे नइ पीबे? भइया, हाँ भइया, गांजा पिए बर लागही। अरे नहीं, नहीं, ये मन तोला नइ देही कहिके अइसने करत हे। जरूरी नइ हे पीना। तुमन एला काबर फोकट के डरवात हो जी? वाह, कइसे डरवात हन? वहाँ जही त पिए लागही भाई, शंकर भगवान के प्रसाद हे। पउर साल देखे नहीं, हैं? ए नइ पीस त कइसे होइस? अरे नइ पीस त नहीं, जादा पी डरिस तेकर मान से होइस हे। काते चीज ला काय होइस कथो जी? अरे पउर साल जी, ओ कोमाखान के तरिया में नहकत रहेन, अउ एकर भौजी ह कइसे कुदाइस तेला नइ देखे? हमन तो पछवाए रहेन भइया, काय होइस तेन ला कथो? वाह, बोलबम बोलत बोलत जात रहेन, अउ ए ह वो नारा नइ बोल दिस, अलकरहा वाला। कते नारा ला बोलिस ते में कुदाइस जी? अरे, का बताओं पिछले साल के घटना ला, ले सुन। अरे आगे वाले, बोल बम। पीछे वाले, बोल बम। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। ले बबलू बम, ते बोल। सावन महीना बरसे पानी, दयालु हे अवघड़दानी। गांव गांव में तरिया है, पचरी वाली भौजी करिया है। कोन करिया हे रोगहा हो, रुके रहा, तुमन ला बतात हंव। भाग बम। मैं तो भाग गेंव ना, तुमन जल्दी भागव। तुमन ला लाज शरम लागथे? अइसने कोनो बोलबम वाला मन आन तान कथे? रुको ना बाऊ। अउ ओकर पहिली साल तो एक झन डोकरी ह कुदा रहिस का, वहू ल बता ना। कति साल के कथे जी हा? मोला सुरता आ गे। ओ एक साल रेंग के जात रहेन, अउ गली में डोकरी ह कुदाइस तो। अच्छा हाँ, ओला कथस, त तुमन ओइसने अलकरहा अलकरहा बोलहू त कुदाही नहीं जी। काय बोलिस ते में भैया, काय बोलिस त कुदाइस हे? अरे छोड़ ना भांचा, झन बता जी ओला। वाह दे देख ले, अब अपन पारी आइस हे त झन बता कहाथे। मैं तो ओ साल नहीं गे रहेंव जी, कि पिछवाए रहेंव। बता ना कैसे होइस? अरे छोड़ो ना यार, वो बात ला, वही चीज ला धरे रहत हो। भैया, भैया, त इसने बोलबम में उल्टा उल्टा काबर बोलथे? ओला त नी जानत छोटू, रेंगत रेंगत गोड़ हाथ सब पिराथे, तेकर सेती एक कनिक मनोरंजन बर बोल देथे। त तुमन पूजा पाठ करे बर बोलबम जाथो कि मनोरंजन करे बर? अरे ते नी जानस ना छोटू, गांजा पिए ला सीखबे तब जानबे। फिर तुमन गांजा के भांग में आ जाथो यार, हैं? एकर करा मत गोठिया ना, घर में बता दिही त हमर बाबू जावन नहीं दिही मोला। मैं ना घर में तोला सब ला बता दूहूं। त भैया हर तो गांजा पिए बर बोलबम जाथे, ऐसे लागत हे। छोड़ो यार, अब गांजा वांजा के बात नहीं करना है। त पिछले साल काय होइस कहत रहे, तेला बता ना जी। अरे, ओ साल के ल कथो। ले सुनो ता। एक, दो, तीन, चार। बोल जी की जय जयकार। अरे छाता वाले। बोल बम। डोकरी दाई। बोल बम। जोर से बोलो। बोल बम। अरे आवाज नहीं आई। बोल बम। बबलू बम, बोल बम। हाव बम, बोल बम। जो बाबा को भूलेगा, उसका पैर फूलेगा। गांव गांव में स्कूल है, पार्वती मैया ब्यूटीफुल है। गांव गांव में खेकसी है, डोकरी दाई सेक्सी है। आई, तोर मौसी हा सेक्सी रहाय भंड़वा, मोला डोकरी ढाकरी ला सेक्सी है कथस, रुक तोला बतात हूँ। अबे भागो, हमन भाग गेन ने बम, तिहीच बाँचे हस। भैया, वो छाता तोर कति करा लागिस? अरे कति करा लागिस तेला छोड़, 15 दिन ले ढंग से बहिर बैठे नी सकेंव मैं हा। त चलो तो, एती ओती के बात ला छोड़ो, फाइनल होगे ना, पुरी जाना है। हाँ, ले ठीक है, ये साल पुरी जाथन। अउ चंदा कतका कतका देना है गा? अरे ले ना, सबो खर्चा ला हिसाब के बता देबो। कैसे भांचा, तोला गाना वाना आथे नहीं? बोल बम जाबो, त बीच में गाना गाय ल लगही। बैसाखू भाई हर तो मस्त गाथे, तहूँ हर सुनाबे एको ठन। हाँ, ठीक है ना, ये तो रेडियो सुनत रथे। हाँ, मैं तो रेडियो में बोल बम के गाना सुने हूँ। रेडियो में कति बोल बम के गाना सुने हस भांचा? रुक, मैं रेडियो लानत हूँ, तान सुनाहूँ। अरे, अरे, अभी रहन दे। रुक ना, लेके आत हूँ। अरे, ओला कहि देस ना, वो सुनाही तभेच मानही, जाने। ले चल, चालू कर, चल। ए ले। या, कैसे चालू नहीं होते भांचा? सेला नहीं है का? हावे, हावे, ए ले, चालू होगे। यह आकाशवाणी का रायपुर केंद्र है। अभी हमारे स्टूडियो की घड़ी में 7 बजकर 35 मिनट हुए हैं। आइए सुनिए चित्रपट संगीत। या, चित्रहार नहीं लगत हे। अरे चुपचाप सुन ना। स्टेशन ला बदल तो छोटू। अभी आप सुन रहे थे मुख्य समाचार। आइए अब सुनते हैं गीतों की माला, गीत माला। हाँ, एमा सुनाही भांचा, एमा सुनाही, इही चलन दे। अरे तोर मुंह ला बंद राख ना जी। आइए सुनते हैं आज के कार्यक्रम का पहला गीत, जिसे संगीत दिया है नदीम श्रवण ने, गाया है गुलशन कुमार और अनुराधा पौडवाल ने। गीत के बोल हैं चल रे कांवरिया शिव के धाम। और इस गीत को सुनना चाहा है किशन कंसारी गरियाबंद से, उषा बरगाह दुर्ग से, मोहन यादव मुढ़ेना से, दुर्गा प्रसाद ध्रुव, गजानन चंद्राकर, टिकेश्वर रात्रे बिहाझर बागबाहरा से, यादराम साहू रायपुर आरंग से, ललित कुमार कुंभकार रौना बालोद से, उमाशंकर निषाद मस्तूरी बिलासपुर से, भूपेंद्र धीवर कोमाखान से, केसिका सेन हथबंद से, रमेश रजक विधानसभा रायपुर से, राकेश कोटेरी रायपुर से, सतीश्वर प्रसाद बलरामपुर से, मोनिका दास मारिया कोरबा से, सुरेश पटेल रायगढ़ से, दिलीप रायपुर से, आभा शुक्ला, दीपक बिलासपुर से, मिलीज स्टेटस दल्ली राजहरा बालोद से, मनप्रीत कौर, दीनू यादव, अंशुमन बिल्हा बिलासपुर से, गुंजन साहू कांकेर से, दुर्गेश मिश्रा राजनांदगांव से, राजेश कुमार देवांगन कोंडागांव से, श्याम साहू बालोद से। तो आइए सुनते हैं आप सबकी फरमाइश पर ये गीत। या, कइसे होगे भांचा? कुछु नइ कहत हे। सेला सेला गे कस लागथे। ले जी, एक गीत वीत ह तो बनत रही। छोटू के बात ला सुन के मोर मन में एक ठन विचार आइसे, एक ठन नियम बनाबो बोलबम समिति में। काय नियम बनाहू जी? हव, काय नियम कथस जी? बोलबम ला बढ़िया भक्ति भावना अउ शांति से जाबो भैया। समिति में नियम बनाबो कि गांजा वांजा कोई ला नइ पीना हे। मोर नाम ला काट दे त भइगे, मैं चैतू मन के समिति में जाहूं। ठीक हे, अउ कोन कोन हो जे मन हमर समिति में नइ जाना चाहत हो, ते मन देख लो भई, लेकिन नियम बनही, कोई ला गांजा नइ पीना हे अउ भक्ति भावना से जाना हे। हव बइहा, बैसाखू भाई ह सही कहत हे। आज के बाद कोनो ला गांजा वांजा नइ पीना हे। नशा तो हरे बइहा, आदत बिगड़थे, नशा ला त्यागना हे। हव, शंकर भगवान थोड़े कहत हे जी गांजा पियो करके। हमन कथन शंकर भगवान के प्रसाद हे। नइ होय भइया, शंकर भगवान ह उही चीज ला अपनाथे जेला हमन ला त्यागना चाहिए। संगवारी हो, बैसाखू भैया का कहत हे सुनत हो नहीं? हैं? अब मैं नशा छोड़े बर तो नइ कहंव, मैं काय कहूँ, वीडियो ला लाइक करे करो, अपन दोस्त मन ला घलो शेयर करे करो, अउ चैनल ला सब्सक्राइब करो ना मामा हो, कइसे करथो? बोलबम के मीटिंग में घलो अपन वीडियो के ला बोली डरिस, एला अपने से फुर्सत नइ हे।